सीता जी, राम जी दोनों शयन करे हे। हाँ, आराम करत हे, नाश्ता नइ बने हे ददा अयोध्या म। चौथा दिन के बात हे, लइका फेर पुकारे लग गे गा भोजन के समय म जाके, मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। जइसे पुकारे लगिस हे, सीता जी कथे, चल, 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 मिस कॉल आगे कहाथे। हाँ? मिस कॉल आगे, चल किहिस गा। राम सरकार कथे, चिल्ला डरिस वो, कथे, हव। ले चल, कुरहो दे रथे दई, जुड़ा जही किहिन। अउ रेंगिन गा, त राम अउ लक्ष्मण, हाँ, सीता जी आत रहय, ओती ले आथे कोन, लखन लाल अउ उर्मिला। वो दोनों झन आथे। अउ पाँव परिन राम सरकार ल, प्रणाम बड़े भइया, कथे खुश रह। प्रणाम दीदी, कथे खुशी रह। कहाँ जात हो वो? 2 दिन होगे। सीता मैया कथे पिकनिक जात हन, अउ कहाँ जात? पिकनिक जात हो? कथे हव। पिकनिक जात हो? हव। त रांधे गढ़े के नी लागे? कइसे? वो तो चुरे चुराए वाला यार। उहाँ जाबे अउ खाबे। अउ त जाबे त चल। हमन ल नी लेगो। जाबे त चल ना। वो तो नंगत अकन रांधे रथे कहा। वो लइका के पेट नी भरे, ओती संख्या बाढ़त हे। चार झन होगे ददा, राम, लक्ष्मण, सीता, उर्मिला। ये लइका आँखी मूंदे हे, मेरे राम आइए, भगवान आइए। वो चारों झन आके बइठ गे गा। भात ल देखिस त उर्मिला कथे, "अई, सही म नंगत अकन हे दीदी," कहा। अउ सीता मैया कथे, "हमन तो 2 दिन होगे, ओड़ा देह नहीं थे।" अई नी? ए बट ले आँखी ल उघार के देखथे, चार झन गा, लइका गनत हे, 1, 2, 3, 4 कहा। हे भगवान, ये तो पेट नी भरे अउ चार चार झन आ गे। ये मन कोन जी? अइसे किहिस नी, राम सरकार कथे, ये मन मोर भाई बहू ए, भाई ए किहिस गा। गुस्सिया गे लइका। अपन आथे त आथे, अपन भाई बहू मन ला लाने। का करे? पतरी सिलिस अउ जठइस, अउ जठइस अउ एका कनी दिस गा। लखन लाल ल अतकीच अकन दिस। लखन लाल कथे, इही पिकनिक ए भइया कहाथे। एक कनी दे हते, अउ दे के दिस गा, गुस्सिया गे लइका हा, ओकर तो पेट नी भरे, अउ इहाँ उपरहा आहे, अउ दे किहिस नी, सब्बो ल कुढ़ोल डार, तिही खा डार, कोन बलाय हे तोला किहिस गा? वो राम ल बलाय हे ददा, लखन ल थोरे बलाय हे, मेरे राम आ के सीट ले होगे गा, कोनो ल भोजन देथा, अउ सब्बो ल खा डार तिही, तोला कोन बलाय हे कबे खाबे? नर्वस होगे लखन लाल। राम सरकार कथे, ले भइया, जतका देबे ततकी दे के। वो अतका कन दे रिहिस ते में अउ हेर दिस आधा ल। लखन लाल कथे, फोकट के हे बबा, घाटा होगे। अब ओतकीच भोजन ल नी पा सकिस जी लखन लाल। हाँ, ओतकीच ल अगल चिगल होगे। राम सरकार कथे, ले न लखन, ते तो मांगत रहे। खास नी, कोन जनी भइया, कइसे नी खवात हे ते। लटपट खाइस, हाथ वाथ धोइस, अउ जात जात उर्मिला कहे लग, उर्मिला ल कहाथे, काली नाश्ता मत बनाबे, लांघन आहूं अउ जमाहूं कहाथे। हे नी? अउ उर्मिला कथे, मैं तो उसनेच कहत रहेंव, दई इंहचे खाबो बने लागे ते। देख, अब चार झन सुनता बांध डारिन ना, लखन लाल, लक्ष्मण, हे नी? राम जी, सीता, उर्मिला। लइका चार चार झन ला दे, पेट भरही गा? नी भरही। फेर 2 बजे गरवा ल ओलइस, लइका मन ला, हाँ, लइका फेर कहे लगे साधु मन ला, ये बाबा, ये बाबा, कथे, काय रे? लेन गा आरती करो, कथे, 2 बजे आरती होगा पागल, शाम के होगा आरती। लेन कर देव जी, भूख लागथे, कथे, पेट ह खना जा रथे, अजरहा, 2.5-2.5 किलो के ल खाथस अउ। चलो दहा, का करे? हे नी, चाहा महल पी कठलइस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। एती चारों झन सुनता हे, उर्मिला, सीता दोनों कहाथे, काली नाश्ता मत बनाबे बहिनी, ऊंचे वो तो चिल्लाथे, 12 बजथे अउ। उहां जाबो ना, दम मरबो न कहा। ये लइका के पेट नी भरे, तेला का जाने। ये मन, हाँ, चौथा दिन भात धर के पहुंचिस लइका, फेर पुकारिस ओ मंत्र, आवाहन करत हे। सब ल गाना हे, तुंहरो घर में भगवान भोजन प्राप्त करे। कइसे? सबरी घर में अइस नहीं भगवान। तब आजे आही, काली आही, संझा आही, बिहनिया आही, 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 मोर घर राम जरूर आही। आही, मोर घर राम जरूर आही। आजे आही, काली आही, संझा आही, बिहनिया आही, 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 मोर घर राम जरूर आही। आही, मोर घर राम जरूर आही। आही, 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 मोर घर राम जरूर आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। भगवान आना पड़ गे भगवान ला, हमन भगवान ला खोजे ल जात हन आजकल। पहिली भगत मन ला देखो, भगवान हा भगत ला खोजत आय, आजकल हमन भगवान ला खोजे ल जात हन। चल तो रे किशनपुरी कते का निकले हे शंकर जी, तेला देखना हे कहे। अभी जगह नहीं मिले भीड़ के मारे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। पहिली बताएंव का, ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। अरे कते जगह दर्शन दे दिही, एकर कोई ठिकाना नहीं। है नी, मन में चंगा त कठौती में गंगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। अरे भगवान कते कर नहीं हे, वो तो सब जगह निवास हे, लेकिन हमर धारणा ल बदले के जरूरत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, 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 जय। है नी? न काबा में, न काशी में, है नी? न मैं मंदिर में नहीं हूँ, न मस्जिद में नहीं। हाँ, मोको कहाँ ढूंढे बंदे, मैं तो तेरे पास रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। भगवान अंतरात्मा में निवास हे सब, तब तो एला मन मंदिर कथन। मैं नहीं कहत हूँ तीर्थ स्थान मत जाव कहिके, कोई दर्शन करे ल मत जाव, जाव, लेकिन तोर मन में श्रद्धा रहे त जा, उहाँ भजिया खाए झन जा। कई झन दूसरवा, उहाँ गेरेन बइलवा, वो तो रंग रंग के कपड़ा या, बेग लाने हो, ऊंचे लाने हो किशनपुरी। या, ते बेग ले ल गे रहे, धुन भगवान देखे ल गे रहे। ये लइका मंत्र पढ़त हे, मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। अब पुकारिस त तो ये चारों झन निकलत रहे गा। उर्मिला ल कथे, "उर्मिला, चल, चल, चल।" वो चिल्लात हे दई कथे, "अब चल दीदी।" निकले लग गे माँ। चारों झन राम, लक्ष्मण, सीता, उर्मिला, चार झन एती ल जात हे, चार झन ओती ल आत रहा। अउ चारों झन अमरई भरत, शत्रुघ्न, श्रुतकीर्ति अउ मांडवी, ओमन ओती ल आत हे, एती राम, लक्ष्मण, सीता, उर्मिला जात हे। अउ भरत पाँव परिस गा, राम सरकार ला प्रणाम बड़े भइया, कथे खुश रहा। कहाँ जात हो गा? दू तीन दिन हो गे। लखन लाल कथे पिकनिक जात हन, अउ कहाँ जात हन? पिकनिक जात हो, त रांधे गढ़े नी लागे, कइसे? वो तो चुरे चुराए वाला हे भइया। जाव खा, तहूँ मन ला नी लेगो, जाबे ते चल ना। चार झन रहते, आठ झन हो गे, चारों बहिनी अउ चारों भइया। ये लइका आँखी मूंदे हे, मेरे राम आइए, भगवान आई, पट ले देखिस ते आठ झन गा। लइका के जी खिसिया गे, भगवान, ये मन तो होटल बंधा डारत हे इहाँ। हमर बर बाँचे नहीं हे कि संख्या बढ़थे। ये मन कोन ए जी? राम सरकार कथे, यहू मन मोर भई बहू ए। घुसिया गे लइका। अउ के झन तोर भई हे? भई गे, अतकी झन नाव नहीं हे कि। त यहू मन ला देर लागी। कथे, तोर मन का हे गा भगवान? का करे लइका बइठारिस, अउ पतरी बांटिस गा आठ झन बा, अउ अपन करके नौ झन। 2.5 किलो भात, आठ आठ झन आहे, फेर अपन काला जादा पुरही गा, एक एक कांवरा दे दिस। है नी? एक एक कांवरा दिस, अउ एक एक ठन आलू ल मढ़ा दिस, एकरे संग चुचर चुचरी खाव किहिस। सबो झन बर थोरे ना नहीं, बिचारा अपन बर ना नहीं। एक एक कांवरा भात, अउ एक एक ठन आलू, एकरे संग चुचर चुचरी खाव, अउ नहीं हे कि दिस गा। भरत ह कथे शत्रुघ्न ह, हाव, ई पिकनिक हे भइया कहात। कोनो ल खाय ल बलाबे, अतकी भात अउ एक ठन आलू ल दे देबे त वो नी गोठियाही वो। शत्रुघ्न कथे, "ई पिकनिक हे भइया।" लखन लाल कथे, "हाँ, झन का हे, अलकरहा हे। सब्बो ल कुढ़ो देथे, तोला कोन बलाय हे?" कथे, "मैं काली धोखा खाय हंव भइया, वो जतकी दे हे ततकी ल खा, अउ जादा करबे नहीं तो दे हे तेमे के ल अउ हेर दिही," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। का करे, ओला वो देखे, ओला वो देखे। भगवान कथे, "अरे रोज थलकुलिया भर साग थोरे मिलही यार, अरे जइसे तइसे जमान भई," किहिस। का करे, वो भात ल खाय, वो एक ठन आलू चुचरे फेर मढ़ाय। वो एके घांव खा दिही तेती भात ल थोरे लड़े रही वो। कइसे? सब भात खवा के फेर आलू नी सिरात हे, फेर चुचरे फेर मढ़ा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। भले एक एक कनी दी, लेकिन जम्मो माता अउ भगवान मन सब तृप्त हो गे गा। अरे रात दिन हमन वहाँ 56 भोग खातन बहिनी, लेकिन एक एक कांवरा दी ते अब्बड़ मिठाइस हे। काबर? ओमे प्रेम हे ना, तब ओमे प्रेम के निवास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, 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 जय। खाइन पीन अउ उठिन, अउ उठिन अउ सुनता बांधत शत्रुघ्न, भरत मन कथे, "काली नाश्ता मत बनाहू, इहिंचे जमाबोन," कथे। लखन लाल कथे, "हमन तो 2 दिन हो गे नाश्ता च नी खान, वो तो इहिंचे खा पेट भर जथे, अउ काला नाश्ता खा।" देख, आठों झन सुनता हो गे। आज ये लइका के जी खिसिया गे गा। वो आठ आठ झन ल बांटे, अतकी मटकी बांचिस होही गा। अउ खाइस अउ गिस, आज आरती नी करन कहूं ते बताहूं कहाथे। अउ पहुंची, "ये बाबा, ये बाबा," कथे, "काय रे?" रात दिन आथस बेवकूफ चिल्लाथस, "काय?" लेन गा आरती कर, 2 बजे आरती होगा पागल, तुमन पगला हो किहिस ओ। रात दिन 4 बजे उठ के ठिनिन ठिनिन घंटी बजाथो, भोग लगाथो, काला भोग लगाथो? हमर भात ला खाथे। कोन मन? ई मंदिर में हे ते मन कहि दिस गा। साधु मन सब सकला गे। कोन खाथे रे? कथे मंदिर में ते मन रात दिन उठ के 4 बजे ठिनिन ठिनिन घंटी बजाथो, काला भोग लगाथो? हमर भात ला खाथे, अउ आरती करो कबे त आरती नी करो। साधु मन कथे कोन खाथे? कथे भगवान। गुस्सिया गे साधु मन गा, एकरे हाथ के भगवान भात खाही जी? हमन 4 बजे उठ के नहाथन, चोवा चंदन लगाथन, वेद पाठन करथन, आरती पूजा करथन, आज ले लइची दाना ल चढ़ाथन, तेला नी खाय। वो चांटी चघ जथे, फेर भगवान ह नी खाय। अब ये ना तो ये मुखारी करत देखा, धुन ये नहाथे, धुन नी नहाय। अतका दिन हो गे, एला नहात नी देखन, न मुखारी करत नी देखन। एकरे हाथ के भगवान खाही या? अइसे कहाथे। चुप, पागल गतर के। तब भगत ला दुनिया पागल समझथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। चल पागल, तोरे हाथ के भगवान भात खाही? धुतकार दिन गा, लइका रोवत रोवत आथे। खाथे। सब भात ला खा देथे, आरती करो कबे त तुमन आरती नी करो कहिके रोवत जात रहय गा। बड़े महात्मा बइठे रहय, माला जाप करत ते बलइस, आ बेटा, आ। काय? हमर भात ला खाथे, अउ आरती करो कबे त सांझ के करबो कथे। कोन ह खाथे जी? अइसे किहिस नी, उ मंदिर में हे ते मन, अइसे किहिस गा। त भूख लागत हे, कथे हव, ले चाहा वाहा, हम नी पियन ओ ढलढला चाहा ला किहिस। रात दिन चाहा ल पी थोरे रही, आज दिमाग खराब हे बिचारा के। हे नी? नी पिया, कथे हव, तभी भात नइ हे बेटा। ले तोस ओस ला बोर बुरी खा, हाँ, उसने होही जम जाही भई किहिस। हाँ, वो शांत करइस ओकर आत्मा ल गा, अउ थिर होइस तब महात्मा पूछे लग गे, कोन खाथे भइया तोर भात? ई मंदिर में ते मन, काला मन 4 बजे उठ के वहाँ टिनिन टिनिन घंटी बजाथे, भोग लगाथे, अउ हमर भात ला खाथे, त कइसे खाथे? कथे महाराज, हम पहिली दिन गेन, अउ भात ला धर के गेन, अउ नहाएन खोरेन, अउ भात ला कुढ़ोएन, तब मंतर पढ़बे त प्रसाद बन जथे का गा? कथे हव बेटा, प्रसाद बन जथे। त हमला त मंतर नी आय, त कइसे करे? कथे हमन मन से मंतर पढ़ेन, न साधु मंतर जानेन, न वेद मंतर जानेन, त का पढ़े? अइसे किहिस त तो लइका पढ़ा बताए लग गे गा। का कहे बेटा? वो साधु कर बताथे वो लइका, मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। अइसने कहो महाराज, मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। हाँ, तहन कइसे होगे? एक झन आगे, कोन किहिस? राम हरों किहिस। अउ भात ल खाइस अउ चलते चलिस, मोला नी अगरिस। हाँ, दूसरा दिन ओकर घर वाली लाने रिहिस। सीता हे किहिस, अब्बड़ सुंदर, लक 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 लक, वहाँ लुगरा पहिर रहिथे। से कहाथे, हाँ, तहन तीसरा दिन ओकर भाई बहू ल लान डारिस, ओकर भाई लान दिस, वो लखन लाल कथे, ओकरे संग तो हमन खिबिड़ खाबड़ हो गेन गा कहाथे। काबर? कथे भात ल मांगी, तोला कोन बलाय कहि दे महूं। अइसे कहाथे। साधु अबाक रहि गे, हे भगवान, इही त असली मंतर हे बेटा, जे अंतरात्मा से निकलथे। हमन तो केवल भाते खाए वाला ल पढ़थन रे। राम कहे सुख उपजे, सीता कहे दुख जाय, महिमा महाप्रसाद की, पावो प्रेम लगाय। ये तो खाए वाला मंतर हे, अउ ते मंतर पढ़त हस ते भगवान ल बलाए वाला मंतर हे बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन पढ़थन मंतर ते अपने खाए बर हे, अउ ते मंतर पढ़त हस ते भगवान ल खवाए बर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। कल बड़े मंतर अउ दुनिया में नइ हे रे। अउ तीसरा दिन कथे वा आठ झन आगे, चार झन ओकर भइया, चार झन ओकर बहिनी मन, वहू मन अब्बड़ सुंदर। मेकअप वेकअप कोई नी करे के जरूरत नइ रिहिसे कहा। हाँ, आजकल माता मन सब मेकअप करके बिगड़ जात हे, गड़बड़। शहर मन में अउ ज्यादा मिलथे, डोकरी मन मेकअप करथे। हाँ, इहिंचो हावे धमतरी में। काबर हमर रात बिकाल ले तिलाथन जाथन त देखथन, वो मेन रोड डहार कहाथों भई, इति नहीं। मेन रोड में जाबे त संझाती होथे तहन हम मोट के मन निकलथे। खाना खा लिए कथे, निखई दुखई आधा रात होगे। कइसे? वो डोकरी मन मेकअप करथे, हाँ, भांवल काट डारथे, हाँ, दे। हम देखथन तेला कथन, हाँ, भांवा ला, ई फबही ते छोकरी हो छोकरा, अउ एला मुड़ देबे त वो तो बेंदरी पीला सही हो जाही। त चंचल ले ला मुड़ देथे, अउ मुड़ देती मुड़ दिस वहा ये ब्रो, अइसे धनुष बनाथे, अउ एला बनाई ते बनाई जी नी जुड़ाय, हाथे में लगाथे, का कथे ओला? हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठबे तहन ओ निकलथे। हाँ, ओला लगा के चले जात, उसने ल देखथों त कहि देथों, "भूदेव रे, रणचंडी दई आत हे," कहि। मैं नी कहत गा मेकअप मत करो कहिके, वो मेकअपे करे बर हे, लेकिन फब जाय तेकर नाम मेकअप। कोनो दूसरा ल भा जाय, जोरदार फबे बहिनी, तेकरे नाम मेकअप, कोनो झझक गे ते मेकअप हे वो। कइसे? अब बिरबिट ले कारी हे अउ गुलाबी ल पोत दिही त लहू चूके सही नी दिखही। अरे फब जाय तेकर नाम मेकअप, तागा, हे नी? ये पापी चोला ला तार लेना सिया राम, ये पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला ला तार लेना सिया राम, ये पापी चोला ला तार लेना राम। सबरी ला तारे अहिल्या ला तारे। सबरी ला तारे अहिल्या ला तारे। सुआ पढ़ावत जी गणिका ला तारे। सुआ पढ़ावत जी गणिका ला तारे। जीते जी अता मोला तार देना राम। जीते जी अता मोला तार देना राम। ये पापी चोला ला तार लेना सिया राम, ये पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला ला तार लेना सिया राम, ये पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला ला तार लेना सिया राम, ये पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला ला